मोर भौजी गो डीना परिया कर अपन एक्सपीरियंस बतात रहे कि जौन छोड़ी मान सिंगल रहन से मन घर कर पुरना पुरना डेकची मन के बेच बेच के रिचार्ज करेन की का। अरे बाबा हर महीना तो माए बाप हर मन के पैसा मांगे के नहीं पर पाए नहीं। क्या बात। और गोटे गोट छोड़ा मन हमेशा समझदार छोड़ी खोजन और ईमानदार छोड़ी खोजन। मैं तोहरे के सच्चाई बतात हो कि जौन छोड़ी समझदार रहेल चाहे ईमानदार रहेल उमन कर हमेशा दुई गो बॉयफ्रेंड रहेन। उ समझदार के उगो जानेल कि एके गो छोड़ा उकर लगिन लुगा फटा और रिचार्ज करे तो नहीं पारेनी, खाने मन हमेशा दुई गो बॉयफ्रेंड खोजन, काहे कि एक गो रिचार्ज कर दी तो दूसरा गो लुगा फटा गेन दी। एक्सपीरियंस वाला मन बतावा के मन के लाइफ में ऐसा होई है, फिर कौन कौन छोड़ी मन ऐसा रिचार्ज मन कही है तनी कमेंट करके फटाफट बतावा। के मन मोके फोन करके पूछे के लगला कि राउरकेला एरिया में हमार छोड़ा मन काहे सोकर ले बगरा मतवार मिलन। अगर रांची झारखंड में कोई छोड़ा काम करा तो कर गर्लफ्रेंड फोन करा थे, फिर अगर छोड़ा बिजी है तो तुरंत फोन कट कर दी, अगर फोन कट करेल तो छोड़ी समझ जाए कि फलना को बिजी में है, फिर वो कितना प्यार से मैसेज करेल कि बेबी जब फ्री हो तो कॉल बैक करना। लेकिन साला राउरकेला में अगर दुई बेर बुढ़ार फोन कट कर दिलक नहीं तो फटाफट जानी हर कर तो पूरा माथा डबक जा लिखे लगल, वो कही साला दूसरा से बिजी रहबे तो मोर फोन के थोड़ी रिसीव करबे, दोगला कुकुर नहीं होल और मैं तो कहियो डिस्टर्ब नहीं करबो अगर केकरो से खुश है तो। यहाँ तो छोड़ा अपन दिल कर बात के बताए नहीं परलक, फिर छोड़ी भी खुद समझे नहीं परलक। मेन कारण यह चलते आदि मन कर ज़्यादा ब्रेकअप होल। अरे वीडियो देखा तो लाइक कर दो यार। उकर बाद दे इन्हें छोड़ी तो समझदार छोड़ी कर दुई गो बॉयफ्रेंड है, फिर आयो हर भी कही ने बेटी दियो जन से काले खन शादी करबे, एक जन के तो तोके छोड़े के पड़ी, वो फलना से 3 साल गोठिया ले होल भी छोड़ देनी चाली कोनो बात नहीं। फिर छोड़ा मन हिने बेवफा लेखन गीत गवाए और मोर लेखे हिने वीडियो बनावाए उल्टा ना पलटा। अरे दिल तोड़ने का फैसला तो तेरा था यार, पर ये दिल जो टूटा वो मेरा था। चला चला गुट कहियो खत्म नहीं हुई। अगर वीडियो अच्छा लगला तो फटाफट से लाइक कर देबा, शेयर कर देबा यार, यूट्यूब कभी ग्रो ही नहीं होते। मोर वीडियो तक तोहरे पहुँचे तो पारा था लेकिन यूट्यूब तक पहुँचे के नहीं पारल। Thank you.